ये माता मन आए हे गुइयां पिक्चर के शूटिंग देखे। ये दे गुइयां पिक्चर के शूटिंग चलत हे, देख सकत हो दल्लीराजहरा म। ये देख सकत हो, ये बस के ऊपर शूटिंग चलत हे भाई। बहुत तकलीफ वाले बात हे, एक छोटे से सीन फिल्माए के कितना सारा करना पड़थे। ये देख सकत हो। ये शूटिंग देखे ला हे गुइयां पिक्चर के, देख सकत हो, ये चलत हे। रोजगार गारंटी के काम बूता पैसा ल छोड़ के इसने काजल बर आए तुम? कुछ काम करत रहे का ए तरफ? चलो ठीक है। संगवारी हो, गुइयां पिक्चर के शूटिंग इतना आसान बात नहीं रहिस हे। मार्च अप्रैल के गर्मी में गुइयां पिक्चर के शूटिंग हो रहिस हे और पिक्चर के शूटिंग करब म अमलेश नागेश ला चक्कर भी आ गे रहिस हे। बहुत ज़्यादा गर्मी रहिस हे, दल्लीराजहरा बालोद जिला में होवत रहिस हे। और एक छोटे से सीन के लिए दिन रात मेहनत करथे, तब जाके 1 मिनट 2 मिनट के वीडियो शूट हो पाथे। बहुत मुश्किल रहिथे, हर कुछ ला देखे ल पड़थे, लाइटिंग वगैरह, मौसम, बहुत कुछ डिपेंड करथे, तब जाके पिक्चर शूटिंग होथे। आप मन देख सकत हो यहाँ के माहौल। एक्शन। बोलो गणपति महाराज की जय। बोलो हर हर महादेव की जय। जय जय श्री राम। मैं पहुँचे हूँ दल्लीराजहरा, बालोद जिला के, और यहाँ पर गुइयां पिक्चर के सॉन्ग शूटिंग होवत हे। अमलेश नागेश के शिष्य आप सब मन जानत हो, देख सकत हे पूरा टीम यहाँ पर इकट्ठा हो चुके हैं। चारों तरफ के व्यू आप मन ला दिखात हन का कुछ खास। एक लाई में देख सकत हे बड़े बड़े जनरेटर और ये पूरा टीम वर्क है यहाँ पर। यहाँ पर होवत हे अमलेश नागेश के गुइयां पिक्चर के सॉन्ग के शूटिंग। यहाँ के व्यू आप मन ला दिखात हन कैसे किस तरीका से देख सकत हे। ये पूरा सब टीम आए हे, गाना के शूटिंग है आज गुइयां पिक्चर के। अमलेश नागेश ओ साइड है शायद, देख सकत हो। एक कुछ इस तरीका।